स्वागत है आप मन ला, आप मन के अपन लाइव स्ट्रीम मा। तो हर संडे की तरह आप मन से गोठ बात करे के लिए मैं आगे हूँ रीना देवांगन हा। ता आप मन जल्दी जल्दी आओ लाइव मा और गोठ बात करो फिर संगवारी हो। और जल्दी जल्दी मैसेज भी करो, कमेंट करो और लाइक बिल्कुल करो भाई, जेमन जुड़ा जाहू तेमन हा। हाँ। कहाँ हो संगवारी हो, सब बिजी हो का आज? ऐसे तो होली हा अभी मना रहे हो, तभो लगत है कि रंग गुलाल सब छुड़ावत हो, ऐसे लागत है सब बिजी हो। काजल वर्मा, हाय दी। हेलो बहिनी, और सब बने बने? और होली कैसे मना हो ना, ओहो ला अपन कमेंट कर। सब बढ़िया बढ़िया माने हो ना होली के तिहार ला आप मन हा? डिम्पी साहू, हाय दी। हेलो बहिनी, बहुत दिन के बाद आ हस ते तो। लक्ष्मी देवांगन, हाय। Hello. Dimpy Sahu, I miss you दीदी। मिस you to बहिनी, पर ते कहाँ चले गए रहे? बहुत दिन के बाद आ हस, कमेंट भी नहीं आत रहिस मोर बहिनी कभी। नेहा, हेलो दी। हेलो। आनंद ठाकुर, हाय। हेलो भैया। काजल वर्मा, हव दी, बस ठीक हे। काबर बहिनी, काबर बस ठीक हे? कुछ गड़बड़ी हे का, मतलब कि कुछ प्रॉब्लम हवय का? लक्ष्मी देवांगन, एक नंबर में ना आए हे दीदी को लिखो, आप कैसे बनाए हो? एक नंबर में ना आए हे दीदी को लिखो, आप कैसे बनाए हो? मोला कंफ्यूज कर दे हे लक्ष्मी देवांगन मोर बहिनी हा कि एक नंबर में ना आए हे दीदी को सब्बो संगवारी मन ला जय जोहार मोर तरफ से। आप मन के जीजा जी पधार चुके हैं। कैसे? तो ढोल बाजा के साथ। तो संगवारी हो, आप मन हा कैसे होली मनाओ हो, बताओ है कमेंट करके। आप मन के जीजा हा तो हल्का फुल्का होली खेले हे, ज्यादा हमन तो नहीं खेले। असने रंग गुलाल के साथ में गुलाल बस खेले हमन। चूड़ी रंग ते उहाँ खेले से दीदी मन के साथ में। चूड़ी रंग नहीं खेले, पर बता से का भांटो मन फुल बोर में नहा हेला। त्रिलोक चंद देवांगन, हाय। हेलो। डिम्पी साहू, बताए रहे हो ना दीदी, मोर मोबाइल खराब हो गई रहिस हे। अच्छा। ओह my God, बड़ा दुख की बात है। आनंद ठाकुर, इंस्टाग्राम चलाथस का दीदी? तो हाँ भैया, मैं इंस्टाग्राम चलात हूँ और मोर आईडी है सीजी ब्लॉगर, रीना देवांगन के नाम से मोर आईडी है इंस्टा में, तो जल्दी से जाके फॉलो कर दो। रीना देवांगन ही सर्च, रीना देवांगन सबसे फर्स्ट में लिखा था लेकिन। अच्छा, तो सीजी ब्लॉगर रीना देवांगन चाहे रीना देवांगन हो, अपन हा सर्च मारू, बिल्कुल आ जी। और फटाफट लाइक बिल्कुल करो भाई, कार की जीरो है मोर लाइक, मैं बिल्कुल भी लाइक नहीं देत हो आप मन हा। हमर लाइव में आवत है लेकिन लाइक नहीं करत है। पता नहीं कंजूसी कार कर देथे भाई, समझ नहीं है मोला तो। सरिता वर्मा, हाय दी। हेलो। हेलो। लक्ष्मी देवांगन, आप कैसे होली मनाई जाती? तो हमन होली ला बहुत अच्छे से मनाए हन बहिनी, अउ हमन तो एकदम डांस वांस नहीं करे हन होली में, एकदम नॉर्मल तरीका से घर में गुलाल उलाल खेलना, यही सब करे हन। बस। काबर कि हमर घर में सिर्फ चार फैमिली हन। सबसे पहली बात ए में मम्मी पापा, मम्मी पापा अपन दुकान में, अब बच जाथन हम दोनों कोई। तो हम इस मन कतिक होली खेलबो। अगर बड़े फैमिली रहतिस ना तो थोड़ा मजा नाच गाना भी होतिस। लेकिन अभी हम दोनों कोई बचथन तो फिर उतना ही अब एंजॉय कर लेथन थोड़ा बहुत। हाँ। डिम्पी साहू, बासी वाला हैप्पी होली दी एंड जीजू। हैप्पी होली। बासी वाला ही हमरो मन के साइड से हैप्पी होली। और सबो संगवारी मतलब भाई कार की होली है तो इसे पीछे में चल रहे है ना, बासी तो आज फेस टू फेस लाइव में हैप्पी होली सबो संगवारी मन ला। और लाइक बिल्कुल कम हवय, पता नहीं ऐसे कंजूसी मत करेगा संगवारी हो, अच्छा नहीं लगे। जल्दी जल्दी से लाइक करो और जल्दी जल्दी से आओ भी। कैसे जी? अभिषेक यादव, नहीं, अभिलेश, अभिलाष, हाय जीजू। हेलो। त्रिलोक चंद देवांगन, हेलो सारा साहब। कौन है रे? कौन? हेलो भैया। कौन? नहीं पता। सारा। मोहर सिंह ब्लॉग, हेलो दी। हेलो बहिनी। आप मन कहाँ से हो? कहाँ? त्रिलोचन नंद। कहाँ? ए वाले सारा साहब बोला था। कहाँ ले? अच्छा, तो आप मन कहाँ से हो भैया त्रिलोक चंद, एला आप मन कमेंट करके बताओ, ठीक है। सरिता वर्मा, क्या कर रहे दी एंड जीजू? तो बस आप मन से गोठ बात करे के लिए हमर लाइव आन कि हमर संगवारी मन हर संडे हमर मन के वेट करथे लाइव आए पर, कइसे जी? अउ चूक जाथो तहू ला, मतलब जइसे कि हमन लाइव आथन ना, आप मन चूक जाथो, नहीं आ पाओ तो ओमा कोई दुख मत होए करो, काबर कि हमन अगले संडे के फिर से पहुंच जाथन। तो ओमा आप मन हमर से मिल के जो भी हमन के क्वेश्चंस रथे, आप मन से बात करे के, ओमा आप मन पूछ सकथव, कइसे जी? तो संगवारी हो, बताओ का का हाल चाल हे आप मन के, होली कइसे मनाहो और आज के का हाल चाल हे, का सब्जी बने हे? खुरमी बने कि नहीं बने हे, तो जीजा कर भिजवा दो, कइसे? अइसा हमरो यहाँ बने हे। राहुल देवांगन, हाय। हेलो। अजय कुमार, हाय, हेलो। हिना बरिया, हेलो दी एंड जीजू, हेलो। सरपंच ठाकुर, कैसे हो दीदी आप मन? हाँ, बहुत बढ़िया हन। अउ आप मन कैसे हो? बताओ। सीजी योगेश, हमें तो अच्छा बना है भैया भाभी, तुमन कैसे मनाए हो होली ला? हमन बहुत बढ़िया मनान भाई, एकदम मस्त मनाहन, एकदम शांति शांति मनाहन, वही बेहतर है। हाँ। डिम्पी साहू, मैं लाइक कर डरे हूँ दीदी, thank you. तब मोर बहिनी ह लाइक कर डले हे डिम्पी हा, पर अउ बाकी मन 20 झन ले हवय, पर 20 में से तीन झन लाइक करे हव, उहू मन करव भाई। सरिता वर्मा, आप दोनों की स्माइल बहुत क्यूट है, thank you. बहुत धन्यवाद। श्वेता साहू, हाय, हेलो। जामुनलाल, हाय दी, हैप्पी होली, कैसे हस जी? ओ, जीजा हरे का हमर भाटो भेड़ी कला वाले? झमनलाल, झमनलाल, झमनलाल। भेड़ी से। झमनलाल। त्रिलोक चंद देवांगन, विक्की भेड़ी से है। ओ। त्रिलोक चंद मतलब कि प्रणाम भैया। प्रणाम जीजा, प्रणाम। सीजी योगेश, आप मन भजिया पूरी बना ओकर वीडियो लंबे लंबे देखे हम भैया भाभी। हम भी देखे हन बोलत हे। बहुत बहुत धन्यवाद भाई, हमन के वीडियो ला इतना सपोर्ट करथो, देखथो आप मन हा। डिम्पी साहू, दीदी ब्लाउज के अम्ब्रेला डिजाइन डालबे ना दीदी। बहुत जल्द एकर आने वाला है चैनल। हाँ, अब आने वाला है। फाइनली आप मन के बहुत काबर कि जेकर इंतजार रहिसे वो हो चुके है, तो बहुत जल्दी आने वाला है। अब आने वाला हवय, बहुत वेट करा हूँ आप मन से, तेकर लिए माफी है, काबर कि बोल ऐसे तो बहुत दिन से बोल चुके कि मोर ब्लाउज के चैनल आही करके, लेकिन आते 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 प्रॉब्लम की वजह से नहीं आ पात रहिसे। 4 महीना बीत गए करीबन, है ना? हाँ, दिवाली के समय के बोले रहे हमें संगवारी मन ला, पर कुछ कारण रहिसे तेकर वजह से नहीं आ पातिस। अब वो जो पॉसिबल हो चुके है, जो चाहत रहे ते चीज हा, तो अब आ जाही अब जल्दी से। तेमा सब कटिंग बताहूँ, अम्ब्रेला कटिंग भी, मतलब जो जो सिलाई से रिलेटेड। बस आप मन डिमांड करते जाहू, ओकर पूरा कमेंट करके बतात जाहू। आप मन के डिमांड ला पूरा पूरा करते जाही वाले चैनल में। और जल्दी से सब्सक्राइब भी कर लो भाई मोर चैनल ला, ऐसे नहीं कि लो मगर, ठीक है। नील शंकर साहू, भैया और भाभी को होली की शुभकामनाएं। आप मन ला भी और आप मन के फैमिली ला भी हैप्पी होली हमर मन के बासी होली के गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला। श्वेता साहू, होली कैसे बनाए हव दीदी? बहुत बढ़िया बनाए बनी, अब आप मन कैसे बनाए हव, ओला बताओ। त्रिलोक चंद, हमर मन के वीडियो कब आही? हाँ, थोड़ा सा वेटिंग, अभी एडिटिंग नहीं होने वाले हैं। अभी का है ना भैया, मतलब कि होली वाले जो वीडियो रहिस ना, ओमन ला डालना पहली ज्यादा जरूरी रहिस हे, तेकर कारण ना ओ वीडियो ला रोक दे हन। अब वो होली वाले वीडियो शायद तक कल परसों आ जाही आप मन के वीडियो हा। झमन लाल, आपका शॉर्ट रील्स ऑसम है, आपके हस्बैंड के साथ खास करके। R15 bike. हाँ। बाइक में। वो वाले रील्स भैया बहुत वायरल गए हैं, 2 लाख के करीब पहुंच चुके हैं और बढ़िया हिट गए हैं वाले रील्स। के लिए बहुत बहुत धन्यवाद है वीडियो ला, अतना मया दुलार सपोर्ट दे हो मत में। दिल से धन्यवाद। हाँ। लीलेश, हाय, हेलो। लक्ष्मी देवांगन, दीदी आप होली कैसे मनाए हो? बहुत बढ़िया मनाए हन बहिनी। आप मन कैसे मनाए हो बताओ कमेंट करके। त्रिलोक चंद, खुश रहो। मोहन सिंह ब्लॉग, आज सब्जी में क्या चीज है दीदी? तो आज सब्जी में मैं बनाहूँ, शॉक्ड हो आप मन, कढ़ी। आज कढ़ी बना रहे हैं और सुबह हमन खा ले हैं अंडा भुजिया, ऐसी बात नहीं। कढ़ी के चटकारा। मोला तो मुंह पानी नहीं आथे, पर मोर ख्याल से मोर अगला इंसान ला आवत हे, इसे लगा साइड में बैठे हे तेला। हाँ, एकरे पसंद हरे, मोर पसंद नो हरे, पहले बात तो। तो ओकर करी करी में खाथों। हैं? करी करी खाही, ओकर प्याज ला खाही, रसा पता छोड़ देथस। दामिनी वर्मा, हाय दी, हेलो। हेलो। झमन लाल, तिहार के दिन तो दुकान पानी बंद कर देथो का जी? तो भैया, हमन तिहार के दिन दुकान पानी मतलब 12 बजे तक खुला रहिस हमर दुकान। हाफ टाइम खुला रहिस हे, एकर बाद बढ़ा दे रहिस मम्मी पापा ह। मतलब 4 बजे फिर से कोई 4-5 बजे शायद तक ना। हमर बिरगांव के माहौल थोड़ा ठीक नहीं रहा, तेकरे कारण बढ़ावा लग जाथे, अइसन पूरा टाइम खुला रहतिस। हाँ। दामिनी वर्मा, क्या कर रहे हो? तो कुछ नहीं, ये आप मन से बात करे के लिए लाइव आ हूँ। जया यादव, हाय दी, हेलो। हेलो। डिम्पी साहू, आना दीदी हमर घर घूमे बर। बिल्कुल आवो बहिनी, मिलना जुलना होई, मतलब कि वहाँ से अगर आना जाना होई अपन के गांव के साइड से ना, तो बिल्कुल आवो एक बार। ऐसे कौन से गांव में रहिथो आप मन, बताओ। बता रहिस ना, ए बहिनी से ना, कवर्धा, कवर्धा कोती रहिथे। कवर्धा डहान। मतलब दीदी के घर के रास्ता भी पड़ही आप मन के। हाँ। श्वेता साहू, हमन चाउमीन बनाए हन, आ खाहू दी और जीजू। अरे वाह। बाप रे। ए, हम मैगी बना रहिस हे, अभी मोला पूछिस नहीं है। चलो, आप मन चाउमीन के लिए पूछा तो अच्छा लगिस हे। अकेला अकेला खा गे मैगी ला। देख, ये होथे प्यार। अच्छा। देख, चाउमीन के लिए बढ़िया पूछा थे। देख, अरे, मैगी खा सब पूछे भी नहीं था। वाह, देख हमारे, एक शाम के मतलब खाए खातिर चाय और बिस्किट है ना, तो अपन चाय बिस्किट खात रहिस हे, तो हम बोले कि हमला मैगी खाना है करके, तो फिर अपन बोलिस भी नहीं कि मोरो लिए बना दे। तो एक बार कम से कम टेस्ट कैसे लगे जी, ऐसे पूछ लेते तो कितना संतुष्टि मिलती। मैं बोले हूँ। तो पूछिस कैसे लागत हे जी, तो आना खा ले कि तो बोले। चना मोटे पूरा खा ले, सोना बस आ रही। और रखे रहा ना, तो ग्राहक रहिस हे, बिजी रहे, सोना। दामिनी वर्मा, क्या रोटी बनाए हो दीदी? तो रोटी, ठेठरी और नमकीन और वो शक्कर वाला का बोलथे जी ओला? बिड़िया। बिड़िया। बिड़िया बोलथे, आप मन ह का बोलत हो नहीं पता। लेकिन जो मीठा नमकीन में जो मीठा वाला छिड़क देथे ना, चाशनी। शक्कर के चाशनी। वही वाले बने। बिड़िया बोलथन इसे। और पापड़ी तको बना हवय, मतलब कि खस्ता। खस्ता। मोर लिए। अभिलाष यादव, दीदी हम आपके हर वीडियो को देखते हैं और मुझे अच्छा लगता है। दी एंड जीजू, तुम लोग मुझे अच्छे लगते हो। बहुत बहुत धन्यवाद भैया कि आप हमर मन के वीडियो ला अतना पसंद करथो, मया दुलार देथो आगे भी और मया दुलार बनाए रखो। सपोर्ट करथो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। एक बात बताऊं, आप मन ही, मोर सबो संगवारी मन ह, आप मन ह स्टेटस म, फैमिली मन म, ये मन सब हमर वीडियो ला शेयर ऐसे कमेंट करथो आप मन ह, त बहुत अच्छा लगथे, एकदम कमेंट बिल्कुल करे करो। मोटिवेट मिलथे मन ला। हर एक वीडियो। तो आप मन ह वीडियो देख के कमेंट करके बताया करो कि सही बने हे तो सही, और थोड़ा बहुत खराब भी रहिथे, ओहू ल कमेंट करके बताया करो कि गलती सुधारे के हमन ला मौका मिलही। है ना। नील शंकर साहू, भैया अउ भाभी, आप मन ह जब भी कोई भी कमेंट के रिप्लाई करथो ना, तो बहुत खुशी होथे भाभी। हमन ह अपन तरफ से पूरा कोशिश करथन हर एक झन के कमेंट के रिप्लाई करे बर। और कभी कभार भूल चूक हो जाथे, ओकर लिए माफी दे दो, इग्नोर कर दे करो गलती ला। हाँ। लेकिन नेक्स्ट कमेंट में आप मन ला जवाब मिल जाही। हाँ, काबर कि ना लाइन से पढ़त रहे, आँखी तक चुंदियात हो जाथे, है ना? ऐसे भी आज तक के हर एक कमेंट के हमन रिप्लाई करे के कोशिश करे हन। छूटना तो नहीं चाहिए इसे। दामिनी वर्मा, जीजू करा वीडियो बनाए कर ना दीदी, बहुत अच्छा लगथे। अरे, तो जीजू कर मैं ह वीडियो बनाहूँ नहीं, त रील्स बनाए बर बैठथों, त एक ठन वीडियो बनाथे, त आधा घंटा मोर रील्स आ जाथे। मोला लिपसिंग विपसिंग नहीं आए, मोला एक्टिंग नहीं आए। एकदम मैं कंचटा जाथों, मैं नहीं बनाऊँ ऐसे करके हट जाथों। ऐसे दो चार ठो बना हन, ओला आप मन के पास शेयर करबो, बताओ आप मन कमेंट करके। अभी एक तो आज जो शेयर करे हो, वो तो आज नहीं चल पाइसे। आज के जो नहीं देहो आप मन। रील्स आज अपलोड करे हन, वो बहुत गंदा रिस्पॉन्स आए हे ओकर। एकर कारण मैं नहीं बना के मोरे में कुछ खराबी है इसे करके। नहीं जी। विवेक साहू, जय जोहार, जय जोहार भाई, अभी आवत हस। रानी देवांगन, हाय दी एंड जीजू, हेलो। डिम्पी साहू, पाव पाट हो। पाँव परत हूँ दीदी जीजू। अच्छा, खुशी रहो। खुशी रहो। अउ बहुत अच्छा नंबर आए पेपर में तो, है ना? खूब आगे बढ़ो आप मन हा, बेस्ट ऑफ लक। प्रतीक्षा निर्मलकर, हाय हेलो। मोहन सिंह व्लॉग, आप लोग कहाँ से हो दीदी? तो हमन ह बिरगांव रायपुर से हन। श्रीजीव योगेश, आप मन के वीडियो वाला देखता हूँ त भोला अच्छा लगथे। हमर वीडियो ला सपोर्ट करो श्रीजीव योगेश ला। ओके बिल्कुल भाई। भैया। फुल सपोर्ट है हमर तरफ से आप मन ला। हीरा कुमार पटेल, दीदी योगू दीदी से कभी नइ मिले हस का ओ? नहीं भैया, योगू दीदी से अभी तक तो हमन ह नइ मिले हन। एको बार नहीं मिले हन। रानी देवांगन, मन डाले होली। मना डालेन, आप मन बताओ कैसे मनाए हो होली ला? हिना बरिया, आप मन के वीडियो हा बहुत अच्छा लगथे दी। बहुत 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 धन्यवाद भाई, आप मन हमर वीडियो ला इतना सपोर्ट करथो, मया दुलार देथो, ओकर लिए दिल से धन्यवाद। डिम्पी साहू, कवर्धा तरफ नइ हे दीदी, कुरुद के पास हे सिवनी कला। कवर्धा तो कवर्धा वाले कोन रहिसे? अच्छा, पापा की परी हरे का? ओ। है ना? पापा की परी हरे शायद, मन कवर्धा बताए रहिस ते हा। ये कंफ्यूजन हो जाथे, बहुत झन संगवारी मन ऐसने बताथे अपन अपन गाँव ला। बताथे ना तो कंफ्यूज एक बार पूरा भूल जाथे। अब पहले बात ना, भुलाए के एकर आदत बहुत ज्यादा हेवे। सब चीज ला भुला जही, लेकिन रास्ता जो जावत रही ना, ओला कभी नहीं भुलाय। अगर जे रास्ता में ले जाबे ना, वो रास्ता हमेशा याद रखथे, लेकिन सब चीज भुला जाथे। का है ना, आए जाए लगथे तब भुला जाबे, तो फिर कैसे दोबारा जाबे? ए भुलक्कड़ भुला जाथे, चलैया हा। मैं बता जात हूँ। गूगल मैप हरे पूरा वहाँ। मैं बता रही थी, "नहीं, नहीं, ये जगह में ते गलत जावत हस।" तोला कैसे पता? "नहीं, मैं आगे हूँ।" ए, जावत जाथे तो मोर से पूछत जाथे, कते कते जगह। रियली बात बताऊं, ये गूगल मैप से कम नहीं है। अमित गेमिंग, हाय, हेलो। हेलो भैया। श्वेता साहू, का सब्जी बनाए हस दीदी? तो आज बनाहूँ मेहा कढ़ी सब्जी। खट्टा। तुम कोन ला पसंद है तेला कमेंट करके बताओ फटाफट कढ़ी सब्जी। कढ़ी ऐसे बहुत झन ला पसंद रहिथे। कुछ चुनिंदा लोग रहिथे जो पसंद नहीं रहत होही कढ़ी, जैसे मोर जैसे। सीजी योगेश, काबर की दोहरी वीडियो में 3 सप्ताह से लाइट नहीं आ रहे हो? काबर की दोहरी वीडियो में 3 सप्ताह से लाइट नहीं आ रहे हो, अब आ गया, नहीं आवत रहे हो, काम से बिजी रहे हो। अच्छा, कोई बात नहीं है भैया, अगर आप मन बिजी रहे हो तो काम पहले इम्पोर्टेंट, एकर बाद वीडियो संगवारी हो, पहले काम ला इम्पोर्टेंट दे करो, एकर बाद वीडियो देखे करो। ये जो लाइव हमन आवत हन, वो तो अपन के पास में चले जा रथे ना। हमन के वीडियो ला तो वीडियो अपलोड हो जाथे, ओला कभी भी देख सकथो, लेकिन जो काम इम्पोर्टेंट है, वो ह एक बार होथे, बार बार नहीं होवे। हाँ। अभिषेक, का सब्जी बनाए हस दीदी? तो मैं बनाहूँ कढ़ी सब्जी। प्रियंका वर्मा। तोर यहाँ का बने भाई, बताओ भाई, कमेंट करके बता। जय जोहार दीदी भांटो, जय जोहार। जय जोहार। ब्राउन गेमिंग, जय श्री राम, जय श्री राम। जय जय श्री राम। अभिषेक, अंडा सब्जी बनाए हस का? बिल्कुल नहीं, आज मैं बनाहूँ कढ़ी के सब्जी, आज अंडा सब्जी नहीं बनाहूँ, अंडा भुजिया बना रही हूँ, वो भी सुबह में। सरपंच ठाकुर, आज बोर बेटी के बर्थडे हे दीदी, तो हैप्पी बर्थडे। हैप्पी बर्थडे। अउ जिंदगी के हर एक खुशी मिले और माता रानी से प्रार्थना करो कि ओला जो भी ओकर मनोकामना है, वो पूर्ण हो जाए। होए, है ना? हमेशा खुश रहे। और सब संगवारी मन हैप्पी बर्थडे बोल दो। और हाँ, प्रियंका वर्मा, पाँव परत हों दीदी भांटो, खुश रहो। अउ जल्दी जल्दी अच्छे अच्छे नंबर से पास हो, अपन दीदी ला मिठाई खिलाओ। अच्छा नंबर से भाई, मस्त, बहुत अच्छे परसेंटेज से। पढ़ाई करथे करके। कैसे नहीं करत होही? पाँव परत हे, मतलब मोर से छोटे हे। ओ, अच्छा। सरपंच ठाकुर, ओकर नाम हे श्रेया। अच्छा, तो हैप्पी बर्थडे श्रेया बेटा। श्वेता साहू, मैं इंस्टा में फॉलो करे हव दी ओकर और लाइक करे हव सब वीडियो ला। बहुत बहुत धन्यवाद, काबर कि हमर इंस्टाग्राम में ना बहुत ज्यादा फॉलोअर्स कम हवे, तो बढ़ाए में मदद करो भाई आप मन ह। यूट्यूब में भी कम है भाई, अभी पता नहीं, मतलब यूट्यूब में भी कुछ ज्यादा नहीं है, मतलब कि आप मन ह सपोर्ट रही त हो जाही, आप मन के मया दुलार ऐसे बने रही ना, त हमन ह आगे जाबो और आगे बढ़ाए में आप मन मदद करो। हाँ, ओकरे का बोलत हूँ कि ज्यादा से ज्यादा हमर वीडियो ला शेयर करो और सब्सक्राइब बिल्कुल करवाए करो और वीडियो ला भी देखे करो। आप मन स्टेटस में शेयर करो, अपन जो फैमिली में शेयर करे करो और ग्रुप में भी शेयर करे करो, एकर से हमन ला सपोर्ट मिली थोड़ा से। हाँ। रानी देवांगन, क्या सब्जी बनाए हो, बता दीजिए। आज कढ़ी सब्जी बनाए हे मैडम ह। हीरा। तो संगवारी हो, चूहा एकदम हीरो होंडा की तरह आवत हे एकरे तरह। ने शंकर साहू, भैया मैं हा कभी आप मन के घर आहूँ, मोला बहुत बहुत मन आप मन से मिले के। तो भैया आप मन कहाँ से, ओहू ला एक बार कमेंट करके बताओ। ठीक है भाई, बिल्कुल आ सकते हो मिले बर, कोई दिक्कत नहीं है। और दूसरा लोग की तरह हमर मन के सोच नहीं है कि भाई हमर घर आ जाबे, ऐसे प्रॉब्लम है, वैसे प्रॉब्लम, हमन ला कोई प्रॉब्लम नहीं है। आप मन भी इंसान, हम मन इंसान, इंसान इंसान से मिली भाई, कैसे? दामिनी वर्मा। बहुत झन यूट्यूबर मन ला मैं देखे हूँ कि अपन घर नहीं बताए, ये नहीं बताए, मत आवे मिले बर, ऐसे ऐसे टाइप के भी रहिथे। हमर में ऐसे सोच नहीं है बिल्कुल भी। दामिनी वर्मा, का सब्जी बनाए हो दीदी? तो कढ़ी सब्जी। रानी देवांगन, हमन भी अच्छा मनाए हन। अच्छा। बहुत बढ़िया, हमू मन अच्छा मनाहन होली ला। दामिनी वर्मा, हमर घर भी आबे दीदी। बिल्कुल बहिनी। रंजीत चंद्रा। मोला नहीं बुलावत रे। हैं? तो जाना इतना दीदी आही, मतलब भाटो आही, एक संग तो आही। काबर के गाड़ी चलाने वाला तो मैं हूँ, ये आही तो जाहिर सी बात है महू आहूँ। हाँ। एक के साथ एक फ्री। फ्री। रंजीत चंद्राकर, हाय। अउ होली कैसे मनाए हो? बहुत बढ़िया मनाए हन। मोहन सिंह ब्लॉग, रियल वीडियो बनाकर, रियल, ये होई रील, है नहीं? हाँ। दीदी, हाँ भैया, नहीं भैया थोड़ी मोहर लिखा रहता। बिल्कुल। धनेश, हेलो दी, हेलो। हेलो। अभिषेक यादव, दी जीजू, तुम लोगों का कौन से स्टोर है? धनेश बांधे पढ़े ना। हमेशा कमेंट करथे, बहुत अच्छा लगथे आप मन कमेंट करथो तो। और हर एक वीडियो ला आप मन कमेंट करथो तो बहुत सपोर्ट रहिथे आप मन के। ऐसे ही आगे भी सपोर्ट बनाए रखो, दिल से धन्यवाद आप मन के। हाँ। तुम लोग का कौन सा स्टोर है? तमन के स्टोर है, किराना किराना के स्टोर है, गिफ्ट कॉर्नर है। गिफ्ट कॉर्नर के शॉप है, दो शॉप है। ओम प्रकाश जायसवाल, नाइस दीदी एंड जीजा, धन्यवाद। धनेश दी, क्या कर रही हो? तो बस आप मन से बात करे के लिए भैया मैं लाइव आ हर संडे की तरह आप मन से बात करे बर आ गए हैं हमन लाइव। विवेक साहू हैप्पी बर्थडे लिखे, हमर का नाम रहिस वो बेटी के? श्रेया। श्रेया। रानी देवांगन, मोर तो मन पसंद हरे दी कढ़ी सब्जी ह, मोर बर भेज दे दी, मोर बर भेज दे। पार्सल करे लगही ऑनलाइन। अरे भेजा नहीं, आओ खाओ, बिल्कुल। एकदम स्वयं बुलावत हे, आके एकरे हाथ के मिलही डायरेक्ट। हाँ। आओ भाई। सूरज देवांगन, लव स्टोरी 3 कब आवत ही? लव स्टोरी थोड़ा आही संगवारी हो, थोड़ा टाइम के बाद। प्रियंका वर्मा, हव, अच्छा नंबर आही त जरूर आप मन बर मिठाई लेके आहूँ। ओके, मोला मिठाई बहुत ज्यादा पसंद हेवे। ए, आप मन के जीजू बर मिठाई ऊपर मत जाओ। मिठाई अब्बड़ खाथों मैं। मत जाओ, मत जाओ, मैं बता दूं, एकर मिठाई बहुत महंगा रथे, काजू कतली वाला हरे, तेकर में मत जाओ। कोई बात नहीं, संगवारी मन काजू कतली भी खवा दी। अरे कतेक महंगा है? बहुत हरामी है। ब्राउन गेमिंग, बेबी कब आ रहा है? जब आप मन के आशीर्वाद रही तो बहुत जल्दी आ जाही। बस आप मन आशीर्वाद बनाए रखो। सूरज देवांगन, मैं करे हूँ। अभिलाष देवांगन, दी मुझे कढ़ी सब्जी मेरा फेवरेट है। ओ, एकरो फेवरेट है कढ़ी सब्जी भैया। फेवरेट है। मोर पापा के बहुत पसंद है। जोर से बोलना, संगवारी तक तो आवाज पहुंचना चाहिए। धनेश, दी पावर हाउस आबे ना दीदी मोर से मिले बर। तो भैया पावर हाउस में कते कते कम, एकरो मम्मा गांव हरे पावर हाउस। पावर हाउस, हाँ, मम्मी के मइके हरे, वहाँ तो पूरा फैमिली छेबे पूरा हमर। हाँ, हाँ। राहुल साहू, हाय, हाय बहन, होली कैसे मनाए हो? बहुत बढ़िया, अच्छा मनाहन भैया, हमन ह। अब आप मन कैसे मनाए हो, बताओ। झमन लाल, चलो ठीक है, भात साग खा डरेव। चलो ठीक है, भात साग खा डरे। लगत हे भैया, हाँ, भात साग खात खात हमर लाइव में जुड़े रहिस लागत हे। लाइव के एंजॉय करत रहिस भैया। हाँ। का सब्जी खा भाई, बताओ भाई, कमेंट करके अकेला अकेला खा लिस भैया। हाँ। मोहन सिंह, गुड नाइट दीदी। या। या। 8 बजे से गुड नाइट। इतना जल्दी? ले कोई बात नहीं, खाना वाना खाए के टाइम होत होही। और गाँव मन में, गाँव होही त गाँव में जल्दी सो जाथे इसे भी। हाँ। रानी देवांगन, लव वीडियो कब आही? आही, मतलब आही संगवारी हो, बहुत जल्दी आने वाला है लव स्टोरी के पार्ट 3। बस थोड़ा सा टाइम हवय। झमन लाल, का स्पेशल सब्जी हे? तो कढ़ी स्पेशल सब्जी हे। एकरे पसंद के कढ़ी स्पेशल है आज। हाँ। धनेश, दी बोलो ना। का चीज बोलंव भैया? भैया नो हरे, वो बहिनी हरे वो। धनेश? तो? अच्छा। रानी देवांगन, हाँ। सीजी आप मन के धनेश, का लिखा है? धनेश बांधे लिखा है करके ना, भैया हरे करके समझथे। एला बार बार मैं बताता हूँ कि बहिनी हरे। सीजी योगेश, भैया भाभी, आप अतना यूट्यूब में अच्छा से वीडियो बनाथो तो हमें जरूर सपोर्ट कर दो। बिल्कुल भाई, सपोर्ट है और भैया के भी सपोर्ट कर दो। सबो संगवारी मन ला, आप मन ला बोलत हूँ। झमन लाल, लेकिन आप मन के वीडियो एको ठन नहीं देखे हो, आज जरूर जाके देखूँ आप मन के वीडियो ला। झमन लाल, आपके भी गांव के उरला के हे, उरला के हरे झमन लाल भैया हा। ओ, बिरगांव पहले पड़थे, एकर बाद उरला पड़थे। हाँ। धनेश, कैसे हो जीजू? मैं एकदम बढ़िया, आप मन सुनाओ, कैसे हो? और होली कैसे मना हो, उहू ल कमेंट करके बताहू आप मन ह। प्रीति देवांगन, आप दोनों एकदम मस्त दिखत हो दी और जीजू। बहुत बहुत धन्यवाद। आज तो मैं झोलटी राम असन जो दिखत हूँ। असने लुक में भी आप मन हमन ला पसंद करथो, काबर कि मैं दुकान से सीधा आऊँ, ये देख पूरा गंदा गंदा कपड़ा पहने हूँ, असने छू एकदम। ए ना लाइव ही नहीं आऊँ बोलत रहिसे, तो मैं बोले कि नहीं संगवारी मन, हाँ, जब तक दोनों झन लाइव नहीं आए तब तक वो मन अच्छा नहीं लगे, तो चल इसे करके बोले, हाँ, तो ला हूँ मैं यहाँ नहीं आऊँ बोलत वो तो मैं एकर जिद के कारण आ गई, इसन मैं आए के मन नहीं रहिस मोर लाइव में। प्रियंका वर्मा, हव जीजू, महू ला काजू कतली पसंद हे, त वही ला लाहूँ आप बर। हाँ, तो दोनों के बैठ के खाबो, टेंशन मत ले। वाह, तो मैं का बिगाड़ दे हूँ? एला नहीं खिलावन, एला, ए नहीं खावे। अच्छा। हम दोनों बस खा लेबो। हाँ, ऐसे नहीं करे मोर संगवारी मन ह, ओ मन तो मोला तो बिना नहीं खावे, पता है? हाँ ना। ओ जीजू ल बोलिस हे। वेद प्रकाश साहू, खाना पीना होगे? तो नहीं, खाना पीना आज थोड़ा सा लेट होथे भैया, कारण कि ना आज के दिन लाइव चलत रहिथे, तो 8:30 बजे के बाद में मैं खाना बनात हूँ। आप मन से बात करबो, एकर बाद में हमन खाना खाबो। मतलब कि अभी चावल नहीं बने हे, बाकी सब चीज बना डले हूँ मैं यहाँ। तो पहले संगवारी मन इम्पोर्टेंट, एकर बाद खाना। कैसे? हाँ जी। एक ही दिन तो मिलथे सप्ताह, कैसे संगवारी हो, आप मन से बात करे बर, जोड़े बर। तो उतना तो बनथे। हाँ। रंजीत चंद्राकर, आपके घर के मेहमान मन चले गे का दीदी? तो हाँ, ओमन तो काली जुवर चले गे, है ना? ओमन यही बिरगांव में रहिथे, कैलाश नगर और दीदी मन हरे जो कैलाश नगर में रहिथे। तो पास में है तो आना जाना लगे रहिथे। हाँ। नगमा नेहरू, होली में क्या क्या पकवान बनाए थे दी? तो सबसे पहले सुबह से बताला, सुबह से पहले भजिया बनिस हे, एकर बाद गुलगुला भजिया बनिस हे, मतलब मीठा वाला। मन तो लाइव देखे पता चल गए होही होली वाला वीडियो। हाँ, और सबको बताओ मैं का का बनाऊँ, ठीक है। हाँ, और एकर ब्लॉग भी बना हन स्पेशल, ओला भी आप मन वॉच करो और ओमा पता लग जी कि का का बने हे। रतन यादव, हाय, हेलो नंदिनी, हाय भाभी, हेलो दामिनी देवांगन, हेलो, हाय झम्मालाल, उरला में बड़ी मम्मी के घर हरे। अच्छा, दामिनी देवांगन कैसे हो? बहुत बढ़िया हन। Brown gaming, bye bye, bye. इतना जल्दी काबर बाय भाई? ब्राउन की शायद दीदी हरे। हाँ, वही महू बोलने वाला है, शायद। काबर जावत हे दीदी? ब्राउन गेमिंग। दीदी हरे, भाचा हरे, भाची हरे, नहीं पता मोला। Good night. आप मन कमेंट करके बताओ तो दीदी हरो या भाचा हरो या भाची। भाची तो नहीं है का, भाचा बस है शायद। तो खुद ही तो नहीं पता है। और ना, धनेश गांधी, मेरे यहाँ करेला है। अरे वाह, बहुत अच्छा सब्जी है भैया, करेला सब्जी है तको। झमन लाल, वैसे आप मन मोला नहीं पहचाने हो। हाँ भैया, मतलब कमेंट आथे आप मन के, पर ऐसे ही नहीं पहचाने हन। अगर आप मन जानत हो तो बता सकत हो एक बार, हमन ला संग ले जो होवो तो। पता नहीं रहा ना। कामिनी सिन्हा, दीदी का साग बनाए हो आज स्पेशल संडे में? स्पेशल संडे में तोर दीदी हा बनाए हवे कढ़ी के सब्जी। धनेश बांधे, करेला सब्जी बना है दी। अच्छे तो हो। धनेश बांधे, दी मैं सीसो हूँ। दीपिका बांधे, मेरा नाम है, दीपिका नाम है बहिनी के। नंदनी साहू, हो बहुत सुंदर नाम है आप मन के। देखो, आप मन के जीजू तारीफ करत हे। हो गया आप दोनों झन के खाना पीना? नहीं होय भाई, ऐसने बहिनी है, बहिनी है। नहीं होय बहिनी, का करबे, ऐसने भूखा प्यासा हमन ला लाइव करवा दे। वाह। खवाबे पियाबे तभे लाइव करूँ रे। बिना खाए पिए भी कर सकथस, 1 घंटा काम रथे। ओम प्रकाश जायसवाल, मैं आज रायपुर में हूँ दीदी, कल तोहार गांव जा रहा था। कल तोहार गांव जा रहा था, मतलब? हमार गांव, बिरगांव। हाँ, बिरगांव में कोई रिलेशन रहिथे का भैया आप मन के? झमन लाल, senior inter visit ICU in-charges doctor Jhaman Lal in Shri Narayan hospital Raipur. अच्छा, मतलब कि आप मन ह डॉक्टर झमन लाल हरव अउ नारायणा हॉस्पिटल में आप मन ह जॉब करथो, है ना? सही बोले ना भैया? रंजीत चंद्राकर, का सब्जी? कढ़ी। नील शंकर साहू, मैं ना भैया, आप यानी रीना देवांगन, योगू सीजी के पारस, राज रानी, रया क्वीन, दीक्षा फेकर, सीजी मेकअप, काव्या, सीजी बहू ममता के सब्सक्राइबर करे रखे हों, अउ आप सभी मुझे एक परिवार की तरह लगते हो। बहुत बहुत धन्यवाद सब कोई ला, हमन ला फैमिली कम से कम ओकर मन के साथ में समझे हो आप मन, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। घनश्याम, जय जोहार दीदी एंड जीजू। जय जोहार। जय जोहार भैया। झमन लाल, यामा 15 का बाइक बेचत हो का जी? ओ बेचा गे कब के। कौन? R15 वाले में रील्स बना रहे ना, ओ बेचा गे कब के। अच्छा, ओ बेचा गे भैया। मतलब कि ना, हमन जब रील्स वीडियो बना है ना, ओकर एक ही महीना बाद में भैया मन बेच ओकर जस्ट हमर रील्स वीडियो बना है ना, जो वायरल होए वीडियो, वही समय मतलब बात चल गई रहिस हे, आखिरी दिन रहिस हे, वो R15 के आखिरी दिन रहिस हे, और जाने वाला रहिस हे, हमन सोचन के फुल चलाया जाए वो बाइक ला। हाँ। सिंघम, हाय, हेलो, झमन लाल। सिंघम कश्यप हरे, हाय बोलत हे, हेलो भैया। झमन लाल। सिंघम भैया। न्यू हे तो लेहूं। तो भैया, वो रेहे के ला तो नयाच रहिस हे, पर ओहा बेच दिस ओला। आप मन ह सेकंड हैंड अगर लेना चाहत हो, त रायपुर के बंजारे वाला बाबा के जस्ट सामने में ना सेकंड हैंड बाइक के दुकान है, वहाँ पता कर सकत हो। और भिलाई में पावर हाउस में बहुत सारा दुकान है सेकंड हैंड, वहाँ जाके पता कर सकत हो, बहुत अच्छा कंडीशन में गाड़ी मिलथे। प्रीति देवांगन, दी आप राजकुमार देवांगन को जानते हो क्या? रायपुर में रहते हैं, वो मेरे नाना हैं। रायपुर तो बहुत बड़े हवे। हाँ। बिरगांव भी बहुत बड़े हवय ना। बिरगांव के भी अगर पूछबे त शायदे बता पाही है, काबर कि महू नहीं बता पाऊँ, काबर कि बिरगांव में ना 505 घर देवांगन हेबे और बहुत बड़े हेबे बिरगांव तको। नंदनी। मतलब छोटे मोटे गांव नो हरे, बहुत बड़े मतलब शहर जैसे हेबे पूरा, शहरे हरे पूरा। नंदनी साहू, मेरे को नहीं पहचान रहे हो क्या? तो नंदनी साहू, आप मन हा कौन बगल? आप मन बगल वाले हरो का नंदनी साहू? या फिर मोर फ्रेंड हरो, है ना? दो ऑप्शन हेबे नंदनी साहू, हमन दो जन ला जानथन, एक ठो बगल वाले, एक ठो एकर फ्रेंड। पायल साहू, हाय दी, हेलो। सिंघम कश्यप है, घनश्याम, हमारे यहाँ आड़ है, है? अंडा है। घनश्याम लाल। यस। Yes, good. Ganesh बांधे, दीदी खाना खा लिए? नहीं, अभी तो खाना नहीं खान बहनी। झमन लाल, कमेंट थोड़ा डिले होत हे। हाँ। हेमलता साहू, हाय, हेलो। धनेश बांधे, दीदी जीजू कैसे हो? बहुत बढ़िया है। अब आप मन कैसे हो, बतावा। मैं तो एकदम चकाचक हूँ भैया। मानसी ठाकुर, हाय मोर दीदी, हेलो। सिंघम कश्यप, कैसे हो भाई? मैं एकदम मस्त हूँ भाई, आप मन बताओ कैसे हो सिंघम साहब? रंजीत चंद्राकर, भैया आज मम्मी पापा मन कहाँ गे हे? तो मम्मी पापा मन घरे में हवय, दुकान में। मम्मी ह दुकान देखत हे, पापा ह बाहर में गे हवे कुछ काम करे के लिए। धनेश बांधे, रीना दी आप, हाँ बोलो। झमन लाल, नई डियर, मैं सेकंड हैंड कभी नहीं लेता, जब भी लिया हूँ तो न्यू ही लेता हूँ। अच्छा। तो नया तो आप मन शोरूम में ही मिली भैया, नया वाले शोरूम में। हाँ, ऐसे और नहीं मिल पाए। जगह जगह हवे। और वो जो हमर वाला R15 रिहिस ना, तेन ह तो पुराना मॉडल हरे, अभी तो नया मॉडल आ गे हे। तो अपन शोरूम में जाओ और पसंद करो और लो, और यहाँ पास मिठाई लेके आओ। जब नवा बाइक लेहू तो मिठाई तो बनथे, कैसे? वाह। नील शंकर साहू, भाभी तेहा वो काली पहिने रेहेस तिही कपड़ा ला पहिने हस। हाँ। एकदम सही पहचाने हस। आलसी हे, कैसे करबे? 2 मिनट फंसा, मतलब ये, मतलब सहूलियत ज्यादा हेबे ना। धोक पहिने हो भाई, इसने मत सोचो कि इसने पहिन लिस हे कहिके। हो ना, आलसी बोलत हे कर। मैं भी वही वाले कपड़ा पहने, कल वाले। अभी ना गर्मी दिन चलत हे ना, तो फिर मतलब कि साड़ी वाड़ी पहनबे तो मोर पास थोड़ा हैवी साड़ी मन थोड़ा से ज्यादा हो गए हे, तो सॉफ्ट साड़ी मन थोड़ा से कम हो गए हे। और मैं सोचत रहे हूँ ना, स्टिचिंग चैनल आही तो मन में सब डिजाइन मन ला बता जाहूँ, है ना, ताकि कस्टमर मन के आही त का है, कोई कम, मतलब कम डिजाइन में सिवाथे तो कोई ज्यादा, सबके अपन अलग अलग चॉइस रथे। और मैं ह का है, जो नया डिजाइन है ओला अपन ब्लाउज में करके आप मन ला मैं दिखा सकता हूँ। ओकरे कारण सब अपन नरम नरम साड़ी मन ला मैं रोक के रख दे हूँ, हैवी साड़ी मन ही, तेकर कारण मैं हा यही वाले ड्रेस में हूँ, अपन सही पहचाने हूँ। मैं भी कले वाला ड्रेस पहने हूँ। और मोर रीजन काबर है, काबर कि गर्मी बढ़ गए है और टी शर्ट पहनबे तो थोड़ा ज्यादा अच्छा लगता है, ये कारण मैं दोबारा पहन ले हूँ। धनेश बांधे, का आवाज बहुत अच्छा है। बहुत बहुत धन्यवाद। सरपंच ठाकुर, राज रानी दीदी ला जानथस का दीदी? हाँ, बहुत अच्छा वीडियो क्रिएटर है दीदी हा, और ओकर वीडियो हम मन देखथन। ऐसे हमर जितना भी हेवे ना ब्लॉगर, सबो ब्लॉगर के देखथन। सबो के वीडियो देखथन, सब दीदी मन हा अच्छा बनाथे वीडियो। और हमरा मन के कोशिश रहिथे कुछ अच्छा दिखाए के। हमरा मन के वीडियो देख ले करो भैया। ओम प्रकाश जायसवाल, मोर दोस्त कहाँ हो मामा गाँव में? मोर दोस्त कहाँ हो मामा गाँव में? I mean, प्रीति देवांगन, राजकुमार नाना आप लोग को जानते हैं? तो अपन जो राजकुमार जो नाना जी है बोलत हव, ओहा रायपुर में कहाँ रथे, ओला बताओ तो एक बार। नंदनी साहू, आप लोगों की पड़ोसी। ओ, पड़ोसी, बगल वाले। कौन बगल वाला? अरे, ये बगल वाले। अरे, कौन बगल वाले? जेकर मंदिर में पूजा कर जाथस। साहू है ना? देख, अभी ये ला पता चला साहू हरे करके। मैं सही नहीं देवांगन हरे वो ना। पापा बगल वाले बोलथे कि साहू हरे बोलथे अभी। तो तेली है, तेली बोलथे। तेली। आप मन साहू हरो या तेली हरो, एला कमेंट करके बताओ, ठीक है सा? तो मोला तो पता ही नहीं, मैं कैसे चालू ले बता हो ना। झमन लाल, कमेंट डेली होवत हे, मतलब लेट रिप्लाई आथे। हाँ, थोड़ा से बिजी रहिथे है, तो एकर रिप्लाई थोड़ा लेट में करथे, लेकिन आप मन के रिप्लाई, मतलब एक दिन थोड़ा लेट हो जाथे, ओकर लिए माफी दूहू। रिप्लाई करे के कोशिश करथे, लेकिन हर एक कमेंट के है। काय भैया, अभी थोड़ा एक घर के काम भी करथे, दूसरा बहुत ज्यादा बिजी हो जाथे, महू दुकान में बिजी हो जाता हूँ और टाइम नहीं मिल अभी कस्टमर मन के काय ब्लाउज व्लाउज आवत ना, अभी सीजन आवत है, अब तो वो थोड़ा से बिजी हो जाथे। ओकर बाद भी आप मन के लिए वीडियो बनाथन संगवारी हो, तो फिर मया दुलार दे करो, मया दुलार भर भर के दे करो और शेयर जरूर करे करो। हाँ, सिंघम कश्यप, मीन्स का रिप्लाई नहीं देवो, मैसेज का रिप्लाई नहीं देवो भैया, हमेशा लाइक करथव भैया। हैं? मैसेज के रिप्लाई तो अक्सर करके हमन सबो संगवारी मन के देथे, जितना भी कमेंट में आथे तेकर, है ना जी? लाइक बस नहीं, हमेशा रिप्लाई देथन। हाँ, अगर भूल चूक हो गए होही एक आध बार, ते नहीं कह सको। ओकर लिए माफी दूहू। ही ना, हमर यहाँ भी किराना दुकान हे दीदी। अच्छा, सिंघम कश्यप। जांजगीर से हूँ भाई। त अभी मोर हो सके तो मोर भैया भौजी मन के जांजगीर आप मन देखे भी हो, मतलब कि वीडियो के जरिए मैं दिखाहूँ मोर भैया भाभी ला, है ना। लक्ष्मी देवांगन, मैं तेरी बनाती हूँ, उसी गली में रहती हूँ दीदी। तेरी बनाते। मैं तेरी बन मैं तेरी उसी गली में रहती हूँ दीदी, बोलत हूँ। ओ। मोर गली में कहाँ पे? लक्ष्मी देवांगन। हाँ। ये लक्ष्मी देवांगन। ओ, तोर गली लक्ष्मी थोड़ी। नहीं। धनेश बांधे, दी होली वाला शादी साड़ी पहने रहे हस तो, पहने रहे हस तो फिर। तो जोर जोर से बोलना रे संगवारी। समझ नहीं आत ना दीदी, होली वाला साड़ी पहने रहे हस तो, ऐसे बस लिखे अउ आगे बहिनी। लोकेश साहू, जय जोहार, राम राम, जय जोहार। प्रेग्नेंट हस का, हस का दिखत रहे हस। अच्छा, तो आप मन के मैं बता देथंव लगभग बहुत सारा कमेंट आ गए। वो जनवरी से आत हे, जनवरी से आप मन के कमेंट आत हे, दीदी प्रेग्नेंट हस का, अगर खुशखबरी रही तो आप मन के पास भी शेयर करे बर जरूर जरूर बनही, तो शेयर जरूर कर देबो आप मन के पास भी, तो माता रानी के कृपा बने रहे। नंदिनी नागराज, हेलो हेलो। धनेश बांधे, इसलिए पूछत हूँ प्रेग्नेंट हस का दी करके। अच्छा। झमन लाल, मेरे छोटी बहन आपको बहुत साड़ी के बाद अपन संस्कृति शादी के बाद अपन संस्कृति को मत भूलो। आफ्टर मैरिज साड़ी वियर किए कीजिए। वैसे अगर कभी कभी मन करता है तो अलग बात है, सूट पहन लिए तो, बट साड़ी बेटर then suit. बिल्कुल, आप मन के कमेंट से मैं मोला भी साड़ी भी एकदम परफेक्ट लगथे, लेकिन का करबे, थोड़ा से नहीं, पर ऐसे कभी कभी नहीं पहनो ना, मैं मतलब कि डेली सूट नहीं पहना मैं। हाँ। सबके घर में अलाउड भी नहीं रहा शायद सूट पहनना। हमारे घर में पहन लेते, कभी कभार पहनो, लेकिन हमेशा मत पहनो, ऐसा टाइप के बोलते मम्मी ह। मेहमान मेहमान आथे ना, तो नहीं पहने रहा मैं उतना, है ना। अउ खासकर जेन दिन सिलाई करथे ना, ओ दिन पहनथे। काबर कि मोला जल्दीबाजी रथे, अपन टाइम ला मोला बचाना रथे, अउ मैं लगभग आधा घंटा में पहनथों मैं हा। तो आधा घंटा में 5 मिनट में होता, मोर 25 मिनट बच जात ना, तो 25 मिनट में एक ठो ब्लाउज सिल डलहूँ मैं हा। तेकर कारण, अपन काम के कारण। अउ साड़ी के बात है, तो साड़ी जे दिन मोर इच्छा लगही, ओ दिन में पहनहूँ। और सबसे ज़्यादा मैं साड़ी पहनहूँ, सूट बहुत कम पहनथों, है ना। अउ अपन से कमेंट्स में बिल्कुल सहमत हूँ, अपन सही बोले हो। नंदिनी साहू, साहू हूँ भौजी। मैं सोचा था तेली हरस करके ते। झमन लाइक कमेंट में बोल रहा हूँ। प्रीति देवांगन, रायपुर। लाइक कमेंट में बोलथे वहाँ। लाइव बोल के लाइव। रायपुर के लाइव में बोलत हो। हाँ, रायपुर के लाखे नगर में प्रीति देवांगन हूँ। लाखे नगर में, लाखे नगर। लाखे नगर में तो भाटो रथे का? लाखे नगर के आसपास सुंदर नगर, लाखे नगर और का बहुत से फैमिली रहिथे, लेकिन मैं पहचान नहीं पावत हूँ, सॉरी। झमन लाल, मैं भी झेरिया तेली हरों। अच्छा। ओ। नील शंकर साहू, आप लोग रात को खाना कितने समय खाते हो भाई? तो हमन 8:30 बजे खाथन, पर आज लेट होही। 8:30 के बाद खाना खाए चालू हो जी, एक एक करके, मतलब एक एक दो दो झन करके पूरा खा लेथन। मतलब वही टाइमिंग हो जाथे हमर मन के खाना खवात खवात 9 बज जाथे। धनेश बांधे, झमन लाल, आपने किसको बोला? तो हमर धनेश बांधे मतलब कि दीप्ति बहिनी ह बोलत हे झमन लाल ला, आपने किसको बोला करके। लक्ष्मी देवांगन, आपने कैसे, किसको बोला? मोर ख्याल से कमेंट ला बोलत ऐसे लगत हे, साड़ी वाले ला। ओ। कहाँ है? चल आगे बढ़। हाँ। है ना बहिनी, वही ला शायद बोले हस ना झमन लाल भैया ला। लक्ष्मी देवांगन, मेरी मम्मी मैडम, मेरी मम्मी आंगनबाड़ी की मैडम है। अरे वाह, बहुत अच्छा जॉब है बे आप मन के। लक्ष्मी देवांगन, लक्ष्मी देवांगन मतलब कि वो हमर गली में आंगनबाड़ी है, तिहाँ के होई। ओ। है ना? झमन लाल, मेरे सजेस्टेड डॉग आपके लिए। अच्छा। क्या बात है? ये मोर लिए हरे बोलत भैया, जो लिखे रहिसे साड़ी वाले हा। रेखा सही बोलत भैया, कोई गलत नहीं बोले, आप मन हा सही कमेंट करे हो। मन ला निराशा मत करो, आप मन सही कमेंट करे हो। रेखा यादव, आप दोनों की जोड़ी अच्छी है। बहुत बहुत धन्यवाद। नील शंकर साहू, भाभी आप ना साड़ी में बहुत अच्छी दिखती हैं। सूट में बेकार लगथे, मोला भी पता है वो तो। साड़ी ही पहनना चाहिए भाभी। हाँ बिल्कुल, मैं बताऊँ ना, कुछ टाइम के कमी हो जाथे, ओकर वजह से मोला पहने बर पड़थे। मोर लिए एक तो टाइम बहुत ज्यादा संगवारी हो, ये मैं बताथों, सिलाई करथे ना तभे सूट पहनथे। प्रीति देवांगन, कोई बात नहीं दी, thank you. विवेक साहू, आप लोग को यूट्यूब में वीडियो बनाने का आइडिया कौन दिया? तो वीडियो बनाने का आइडिया कौन दिया? ओकर वीडियो बन चुके हे। हमन कौन से यूट्यूब के प्रेरित होके हमन ह यूट्यूब के मतलब जुड़े हन? सबसे पहले वीडियो बनाए बर धरे हन। हाँ, ओकर जवाब ना एक ठो वीडियो हेबे, तो आप मन खोजो और वीडियो ला और वॉच करो और पूरा देखो, पता लगी आप मन ला हमन ह काका ला देखे हन और कैसे बनाए के धरे हन और कौन सी वीडियो सबसे पहला वीडियो हरे और कौन से हमर दिमाग में ऐसे के बनाना चाहिए वीडियो करके, पूरा वो वीडियो में हेबे, तो आप मन देखो जरूर। धनेश बांधे, यस दी, साड़ी में बहुत अच्छी दिखती हो रीना दी। बहुत बहुत धन्यवाद है आप मन के कि सब झन आप मन हमर साड़ी में पसंद करथे। लेकिन कैसे करबे, कभी कभार पहने लग जाथे, बोलथे स्नेहा। सिंघम कश्यप, आप मन के फैन हूँ भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया। झमन लाल, may bless you both are always happy to maintain the health with which you two four children delivered in 1 year. Take care, bye, good night. Okay, Jhaman Lal, may bless you both are always happy, double कर दे। भाई, आप मन हिंदी में लिखे करो, मोला समझ नहीं आय, पढ़ लेथे लेकिन मोला समझ नहीं आथे। तेरा राज the blogger, तेरे रायपुर आजा। ये काय का लिखे? मैं तो रायपुर में हूँ भैया, आप मन ह कहाँ में रहिथो बताओ। लक्ष्मी देवांगन, दीदी आप क्या सब्जी बनाने वाले हो? तो बना डरे हे कढ़ी सब्जी खट्टा वाले। लोकेश्वरी देवांगन, हाय दी, आप दोनों की जोड़ी बहुत अच्छा है। बहुत बहुत धन्यवाद, हमन के जोड़ी ला आप मन पसंद करथो, अतना मया दुलार देथो, और वीडियो ले भी मया दुलार दे करो, भर भर के प्यार दे करो, भर भर के कमेंट करे करो, भर भर के लाइक करे करो, भर भर के शेयर करे करो, हर एक झन ला हर एक चीज भर भर के ही करे करो। तेकर से आप मन ला हमर, आप मन सपोर्ट करो, त हमन ह थोड़ा से हल्का से आगे बढ़बो, त हमन ला अच्छा लगही। रेखा यादव, आगे बढ़ो बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। डमरू प्रसाद, बिरगांव में कोन पारा म रहिथव? बिरगांव म। नगर निगम के पीछे। लक्ष्मी देवांगन, दीदी आप दूसरा के मोबाइल से बताओ, ब्लॉग कैसे शुरू होथे, कैसे कैसे कथे, वैसे हमें तो अपनों से शुरू कर दो ब्लॉग। सर वीडियो बनाए बर पूछत अइसे लागत मोला। वीडियो बनाए बर कैमरा चालू करो और जो भी इम्पोर्टेंट चीज़ है ओला कैचअप करो और एडिटिंग करके थोड़ा बहुत, एडिटिंग के वीडियो बहुत सारा टेक्निकल वाले मन डाले हैं, कैचअप करके हल्का से एडिटिंग करके ओला यूट्यूब पे अपलोड कर दो। और जैसे जैसे रिस्पॉन्स आही आप मन ला, ओला सुधार करते जाहू आप मन ह। पहला बार में तो कोई भी ब्लॉग अच्छा नहीं बनाए, ये तो हमला भी पता है, आप मन ला भी पता होही, एकदम परफेक्ट कभी एक पहला बार में नहीं बने, धीरे धीरे करके सुधरथे हा। और पहला बार में यहू हा पहले बहुत मिस्टेक है, बहुत ज्यादा संगवारी हो, संगवारी हो अब्बड़ बोले, तेला सुधारे हे थोड़ा से। तो वैसे आप मन से भी पहला बार में परफेक्ट नहीं बने, लेकिन धीरे धीरे आप मन जुड़े रहू, बनात रहू ना, तो परफेक्ट बने लग जही। हाँ। नील शंकर साहू, विक्की भाई, आप मन ना भाभी का ही पक्ष लेते हो, कभी हमारी भी तो सुन लिया करो। बिल्कुल भाई, आप मन के भी पक्ष लेबो, एकरे पक्ष लेना कोई जरूरी थोड़ी नहीं। का है ना, सही बात मा सही, हाँ, गलत बात में गलत बात में गलत हेबे। विवेक साहू, मैं तो बोले हूँ कि आप मन के पक्ष में कि साड़ी पहने तब अच्छा लगथे करके, लेकिन ये है ना, कभी कभार सिलाई करथे, एकरे कारण अपन टाइम की वजह से भैया सूट पहन लेथे, इसे करके बोलत हूँ। विवेक साहू, भाभी आज गाना नहीं सुनाए हस आप मन। गाना वही वही गाना करना, सुनो संगवारी हो, वही वही गाना याद रखथे, एला नया गाना याद नहीं रहे। Good night. Om Prakash Jaiswal. Lokeshwari इतना जल्दी सोवत हो भैया आप मन हा? लोकेश्वरी देवांगन, ओके दी। उर्वशी तिवारी, आप लोग बहुत कम एज में मैरिज कर लिए सिस्टर। हाँ, बहुत ही ज्यादा कम एज में होय हमन के शादी है। विनोद सिन्हा। एकर कितना साल चलत हे बताना अपन, कितना साल चलत हे? हाँ, 20 रनिंग रहिस मोर। हमर 21 रनिंग रहिस हे। हमन के शादी होइस त मोर 21 रनिंग रहिस हे, एकर 20 रनिंग रहिस हे। श्वेता, विनोद सिन्हा, हाय दी एंड जीजू। हाय। हेलो। श्वेता यादव, हेलो आप दोनों को। Hello Raj the blogger. Hello. Hello Google जा। हैं? रेखा यादव, भैया के का नाम हे? बता दीजिए। मोर नाम विक्की हे। सिंघम कश्यप। विक्की राज। खाना विक्की भी बोल सकत हो, राज थोड़ा लंबा हो जाता है। खाना खाने के टाइम हो गया है भाई। हाँ भैया, सही बोले। सही बात है, खाना खाए के समय तो हो गए है। रीना दी, आप बहुत क्यूट हो और जीजू भी। बहुत बहुत धन्यवाद बहनी। जो आप मन हमन ला पसंद करथो, अतना मया दुलार देथो, ओकर लिए दिल से धन्यवाद। उर्वशी तिवारी, अच्छा, गॉड ब्लेस you. Hina भैया, मैं अर्जुनी गिरौदपुरी से हूँ। अच्छा। लक्ष्मी देवांगन, दीदी आप बताओ ना कैसे करथे, मुझे तो समझ नहीं आया, ब्लॉग बनाते हुए बताना। तो एमा का हे, मतलब बताहूँ भी ना तो समझ नहीं आ पाही, ता आप मन एक ठो यही करत हूँ मैं, हाँ। टेक्निकल वाले आप मन वीडियो देख सकते हो। बिल्कुल, ओमा अउ ज्यादा अच्छा से बताही एक एक ठो चीज ला। राज the blogger, मैं जावत हूँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ले ठीक है भैया, खाना खाए के समय होथे आप मन के। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। श्वेता साहू, कैसे हो आप लोग? बहुत बढ़िया। दुर्गा यादव, आज हमर दुर्गा यादव बहिनी ह बहुत लेट में आइस हे, मोर ख्याल से एग्जाम के तैयारी करत लगत हे। हाय दी एंड जीजू, हाय। हेलो। नी शंकर, हाय, मोला भी सुरता आगे, लेना भाभी, कोई भी गाना गा दे, अच्छा लगथे, प्लीज भाभी अउ भैया। अउ दुर्गा बहिनी आहे, सो सॉरी दीदी, मैं आज बहुत टाइम में लाइव आहूँ। कोई बात नहीं है बहिनी। दुर्गा यादव, खाना खा लिए? का हाल चाल है आप मन कमेंट करके जरूर बताओ। जीतू, नमस्कार भैया भाभी, हैप्पी होली। हैप्पी होली। हैप्पी होली बासी वाला। आज के होली चलेगे ना। दुर्गा यादव, मैं पढ़ाई नहीं करती हूँ दीदी। अच्छा, तो कुछ काम में बिजी रहिस होही। मोर संगवारी मन के लिए कौन सा गाना गाऊं, आप ही मन बता दो, काबर कि 1 मिनट बचे हे अब मोर जाए के लिए, 8:30 बजने बोलत हे, जाती बिराती गाना गा देथों करके बोलत हे। ऐसे तो माहौल का है ना, मतलब ये, मतलब कुछ भी रवे ना तो फिर समझ नहीं आवे गाना मन कौन सा गाना गाऊं, ऐसे टाइप लगथे। अउ जब ऐसे हो जाथे तब गाना मन ह सब याद आवत रथे, तो आप ही मन बता दो, अगर याद आही तब बता दूँ, मतलब गा दूँ। विवेक साहू, भैया भैया आप भाभी को मोटी क्यों बोलते हो? मोटी बोलना रीजन है, करके मोटी नहीं बोलो तो ऐसे बोलथे है कि मोर से गुस्सा गेस का करके बोलथे। बार बार कोचक कोचक के पूछूं। काबर के गुस्सा हस का, गुस्सा हस का, त मोटी बोलना मोला जरूरी रहिथे भाई, मैं अपन का बताऊं अपन दिल के बात ला। अब चाह के भी रीना नहीं बोल सकों मैं, मोटी ही बोलवाथे। दुर्गा यादव, क्या क्या रोटी बनाई हो दी आप मन के घर पर? तो पहिली लागथे मोर वीडियो ला ते नहीं देखे हस, तभे मोर से पूछत हस। सही बोले हों ना, वीडियो देखतेस त फिर नहीं पूछतेस। ता आप मन एक ठो पिछला वाले वीडियो देखो, होली वाले, ओमा आप मन ला पता लग जी, होली वाले वीडियो देखो ता। हाँ। तो मैं सही बात बतात हूँ। अभिषेक, आप मन के दुकान मेन रोड में हाबे ना? तो एकदम मेन रोड में नहीं है भैया, लेकिन रोड के किनारे में हेबे, चार ठो रास्ता हेबे मोर घर के सामने। हाँ, नी शंकर साहू। लेकिन गली गली के रास्ता है भाई, रोड एकदम मेन रोड मत समझ ओला। कोई भी गाना गा दीजिए ना भाभी। हिना बरिया, गुड नाइट दी एंड जीजू। जोर से बोल ना, संगवारी मन ला सुनाई देना चाहिए। हिना, गुड नाइट दी एंड जीजू, गुड नाइट। इतना जल्दी गुड नाइट, लेकिन मोला गुड नाइट बोले के इच्छा नहीं है, तभो ले गुड नाइट। का करबे, रोते रोते बोले लगत हे। योगेश्वर, मैं शायद पिछवा गया हूँ, आज अभी आए हूँ। बिल्कुल सही बोले, आज आप पिछवा गए हो अपना। कौन है रे? कोई बात नहीं योगेश्वर। लक्ष्मी देवांगन, दीदी ब्लॉग बनाते हुए बताना, मुझे समझ नहीं आया बॉक्स। दुर्गा यादव, क्या सब्जी है दीदी आपन कढ़ी? सत्यम जायसवाल, आपके गांव के क्या नाम है दीदी, कहाँ पास है? तो बिरगांव। बिरगांव रायपुर है। उल्ला बहुत फेमस जगह हरे, उल्ला के जस्ट आगे में हमर बिरगांव है। गुड नाइट दीदी एंड जीजा, दुर्गा यादव। गुड नाइट, इतना जल्दी काबर भाई? खाना खाए के समय भी हो गया शायद, शायद खाना ही खाबर होही। तो एक ठो गाना आहे, पर वो गाना ह मोला अभी ढंग से याद नहीं है, मतलब कि मैं ढंग से सुने ही नहीं हूँ, मोला टाइम नहीं मिल पाए हे, त अगर मिस्टेक हो तो मोर गलती मा ध्यान मत दू। गलती में इग्नोर कर दू आप मन हा, ये गाना गाने वाला है अभी। काबर कि ना मैं ध्यान से सुने ही नहीं हूँ ना, ओकर वजह से, अउ अपन के डिमांड आथे त ओहू ला पूरा तो मतलब कि अभी के जो गाना सुने मिलही ओला आड़ा तिरछा, आड़ा तिरछा, यही सब। त हरे, फुलहा अस, नहीं, फुलहा असन लागे वो दाई, बगिया झुमर के बगिया मा जब चले, आए सजन मोरे, हाय रे बलम मोरे, हरियर आमर डार मोरे। एक मोला दे दे धनी, मांगे भर सेनुर मोर चूड़ी अमर रहे, लाए सजन मोरे, हाय रे बलम मोरे, हरियर आमर डार मोरे। ये अपन के लिए रहिसे, अउ मोर गाना में गलती भी होइस होही, तभो माफ कर दहू, है ना? काबर कि मैं हा मतलब कि थोड़ा से जैसने पर तैसने गा दे हूँ, मोला ढंग से याद नहीं रहिस त, पर अपन के कमेंट आत रहिस गा गा करके, अउ मोर जाए के भी समय होत रहिस, ते कारण गा दे हूँ। रोहित कुमार नेताम, जय जोहार दीदी एंड जीजा। जय जोहार भैया। लेकिन हमन तो अभी जाने वाले हन अभी, काबर कि 1 घंटा हो गया हमन लाइव करत। हाँ। और खाना पीना खाए के समय हो गए हे। हमर घर में खाना तको नहीं बना है, खाना बनाही त खाबर मिलही हमन ला। जी। एकरे कारण ला जाबर लगही। जीतू, बिरगांव पानी टंकी के पास। नील शंकर साहू, आप लोग ना संडे को टाइम ज्यादा निकाला कीजिए। तो भैया, हमन ह टाइम का 1 घंटा के लिए वो 1 घंटा। पूरा लाइव आथन, 7:30 से सीधा 8:30 तक, तो पूरा टाइम निकल जाथे। हाँ। आज ज्यादा टाइम तक लाइव रहिबे तो संगवारी मन बोरिया जाथे, कारण 1-1 घंटा सही है। हाँ। योगेश्वर बांधे, दीदी भांटो आज के होली नशा नइ उतरे हे, झूमर झूमर करत हे, एकर हमन भांटो ला पानी म नहा दे। हाँ, नहा दे तो ज्यादा अच्छा रही भैया, एकदम गर्मी भी लगत हे, ठंडा हो जाऊं थोड़ा। हाँ। एक कारण झूमर झूमर होवत हे। गौरव साहू, का सब्जी बनाए हो दीदी, अउ का करत हो? तो कढ़ी सब्जी बनाए हो, अउ आप मन से अब मोला विदा लेके समय आ गे हवय, तो विदा ले बर पड़ही। बाय बाय, गुड नाइट। नील शंकर साहू, विदा लेना। ये सॉन्ग विदा लूहूं बोला था, कैसे मैसेज ले था तो संगवारी मन के आ गे। मैं संगवारी मन ला बाय बाय, गुड नाइट बोल दे तोर कारण। ये सॉन्ग अनुज शर्मा जी का है। Thank you भाभी जी, आपने हमारे फरमाइश को पूरा किया। तो आप मन हमन मन के लाइव आथो तो थोड़ा से बनथे ना। इतना समय, कीमती समय निकाल के आप मन लाइव में जुड़थो, तो इतना तो फर्ज हम मन के बनथे कि आप मन के डिमांड ला पूरा करन। हाँ, कैसे? अउ अनुज शर्मा सर के गाना मोला भी बहुत ज्यादा पसंद है, है ना? डमरू साहू, जल्दी जल्दी लाइव आया करो। हाँ भैया। शारदा, कहाँ से हस? तो हमन हन बिरगांव रायपुर से। ब्राउन गेमिंग, हाय हेलो। रंजीत चंद्राकर, गुड नाइट दीदी, गुड नाइट। तो जाते जाते एक छोटे से हमर छत्तीसगढ़ महतारी के गाना गा देथंव, ओकर बाद आप मन से मैं हा विदा ले लूँ। अरे पाँव पैरी के धार, महानदी हे अपार। अरे पाँव पैरी के धार, महानदी हे अपार। इंद्रावती हा पखारय तोर पैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़। सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़। चंदा सुरूज बने तोर। चंदा सुरूज बने तोर नैना, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। तो संगवारी हो, जय जोहार, हमर छत्तीसगढ़ महतारी की जय। जय। तो आप मन से मैं लेत हूँ अब यहीं पे विदा। छत्तीसगढ़ के ए वाला गीत ह मोला बहुत ज्यादा पसंद हेवे। और खासकर यही गीत में मैं हा अपन स्कूल लाइफ में मैं हा डांस भी करे हूँ। और गाना भी गाए हे। ये गाना पूरा याद है, हमर राजकीय गीत हरे हा। एकर बहुत सम्मान करना चाहिए ये वाले गीत के। और मैं हा बैठ के गात हूँ, गलती हो तो गलत है, मैं सही बतात हूँ, अपन गलती ले मैं बतात हूँ। लेकिन खड़े होके गाही त कैमरा से हट जाही आप मन से, तो भी ये कारण बैठ के गावल लगथे। ये वाले गीत ला हमेशा खड़े होके सुनना चाहिए और गाना चाहिए और एकर बहुत सम्मान करना चाहिए। तो संगवारी हो, तो सब झन मोर वॉइस ला आप मन पसंद करे हो, जो अभी आप मन के लिए गाना गा हूँ, ओकर लिए दिल से आप मन के धन्यवाद है। तो अब मोला जाए के समय आ गए है, विदा लेके, है ना, 8:30 से ज्यादा हो चुके हैं, 35 होने वाला हवय। तो यहीं पे विदा लेथन संगवारी हो, फिर से मिलबो हमन हर संडे की तरह शाम के 7:30 बजे गोठ बात करे के लिए आहूँ आप मन से। तो आप मन अपन मोबाइल ला चालू जरूर रखू अगले संडे को। तो फिर से मिलबो हमन ह नेक्स्ट संडे के जल्दी ही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट।